ख़बर शामिल कयूं पिया करमपुर खां। नज़रवाव शबीराबाद थाने जे हद में बदमनी चोट चढ़ियल ॻोठ मोहम्मद ज़मान सरकीअ में नामालूम हथियार बंदन भतो न ॾिणंदा ॻोठाणे उस्ताद गुलाम रसूल सरकीअ जे घर मथां अंधाधुंध फायरिंग करे गिदरनि जे बाग मां वलपटे फरार थी विया। सवे माण्हुनि पारां ठुल कंदकोट जो रोड ब्लॉक करे एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त कुझु ॾींहं अॻु नामालूम हथियार बंदन घर मथां फायरिंग करे भते लाइ पर्ची उछलाए विया। भतो न ॾियण जी सूरत में मौतमार धमकियूं ॾिनियूं वयूं, जंहिं बैदि असां हद जे थाने शबीराबाद ते इतला ॾिनोसीं, पर पुलिस कुझु बि न कयो। जंहिं बैदि वरी ॿीहर असांजे घर मथां हथियार बंदन हमलो करे फायरिंग कई ऐं गिदरनि जे फसल जी वल पटे असांजे लखे रुपयनि जो नुक़सान कयो। पुलिस अमन अमान बहाल करण में मुकमल तौर नाकाम थी चुकी है। 3 कलाकनि ताईं रोड बंद थियण सबब गाड़ियुनि जूं कतारूं लगी वयूं। पुलिस जे मिंथुनि बैदि हद जी पुलिस मजबूर थी सरदार ज़ुल्फ़िकार खान सरकीअ सां राब्तो कयो। सरदार ज़ुल्फ़िकार सरकीअ जे राब्ते बैदि सरकी बिरादरीअ पारां रोड खोलियो वियो। उन्हनि एसएसपी कश्मीर कंदकोट अमजद शेख, डीआईजी लारकानो, आईजी सिंध खां मुतालबो कयो त नाअहल हद जे पुलिस अहलकारनि जी बदली करे असांजे ॻोठ में पिकट क़ाइमु करे असांखे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। ॿी सूरत में सख़्तो एहतजाज कयो वेंदो। रिपोर्ट करे रहियो आहे अर्ज़ मोहम्मद जाफ़री, बे न्यूज़ करमपुर।